सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैल का महाकाल लोक के लोकार्पण। सगर जेपी के जयंती धूमधाम से मनावल गेल। लइकन सभे के अब किताब के पैसा खाता में न आवत बल्कि उनका किताब देल जायत। मोकामा से नीलम आउ गोपालगंज से मोहन राजद के प्रत्याशी घोषित कैल गेलन। 10 बच्छर पुरान आधार कार्ड अब करावे पड़त अपडेट। डॉक्टर उपेंद्र नाथ वर्मा के भेटायल गोवर्धन प्रसाद स्मृति सम्मान 2022। जहानाबाद 100% डिजिटल बैंकिंग वाला पहला जिला बिहार में बन गेल। केरल में काला जादू के नाम पर दूगो महिला के चढ़ा दिल गेल बलि। पूर्णिया के एसपी दया शंकर के ठिकाना पर छापा, करोड़ों के अवैध संपत्ति के पता चलल। वो घूस के पैसा दरोगा जी से वसूल करावा हलन। ईरान में हिजाब विरोध प्रदर्शन में अबले 185 आदमी के मौत के है खबर। भारत रूस के खिलाफ कैलक यूएनओ में मतदान। चीन में ओमिक्रोन 2 के नया वेरियर भेटायल। डोभी के वार्ड सदस्य सामूहिक रूप से इस्तीफा लेल बीडीओ के देलन आवेदन। झारखंड के एगो युवक से गया पुलिस गेवल बीघा भीर कार से पकड़ल 68 लाख रुपया। 12 चट्टी के सालोदर नदी के तेज धारा में बह गेलन नींबू व्यापारी प्रेम दांगी। 1.5 लाख के रेल टिकट के साथे 3 गो दलाल के रेल पुलिस कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। तीसरका वनडे में भारत दक्षिण अफ्रीका के 7 विकेट से हरा के सीरीज पर 2-1 से कब्जा जमा लेलक। ऑस्ट्रेलिया के उस्मान ख्वाजा कहलका कि वनडे क्रिकेट अब 50 न 40 ओवर के कर दिल जाए। फीफा अंडर 70 महिला विश्व कप जब भुवनेश्वर में आयोजित कैल जा रहा है, ओकर एगो मैच में अमेरिका भारत के 8-0 से त ब्राजील मोरक्को के 1-0 से हरौलक। रोजन बेदी बन सका था बीसीसीआई के अध्यक्ष। जहां तक मौसम के सवाल है, कर्नाटक में जम के पानी बरसल है। कर्नाटक में पानी बरसे से जिंदगी अस्त व्यस्त। देश के और कैकन जगह पर पानी बरस रहा है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।